बंगोपसागर लघुचाप 48 घंटा पर्यंत लगी रहिबो वर्षा 10टी जिला पई रेड अलर्ट जारी। तेबे संपूर्ण खबरटी जानिबा भिडियोटीर शेष पर्यंत देखंतु। आउ जदि ता पूर्व आम चैनल चंदन ओडिया को एपर्यंत सब्सक्राइब करना तो एबे ही सब्सक्राइब कर दियंतु एवं पाखर थिबा बेल आइकन टी को दबाई दियंतु आगु को एमती अपडेट खबर गुडी को सर्वप्रथम जानिबा पई। तेबे गतकाली उत्तर पूर्व बंगोपसागर सृष्ट साइक्लोनिक सर्कुलेशन आज एक लघुचाप रे परिणत होईछि। एबे एहा उत्तर पश्चिम बंगोपसागर रे केंद्रीभूत होई रहिछि और आसंता 24 घंटा मध्य यह आहरी घनीभूत होई एक डिप्रेशन रे परिणत होबो बोली भारतीय पानिपाग विभाग कहिछि। आउ एही लघुचापर प्रभाव रे गतकाली राति ठारू ओडिशार अधिकांश जिल्ला रे वर्षा लागि रहिछि और आसंता 21 तारिख पर्यंत राज्य रे लगाण वर्षा लागि रहिबो। विशेष करी राज्यर 10टी जिल्ला जगतसिंहपुर, बालेश्वर, मयूरभंज, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, ढेंकानाल, बौद्ध, कटक और अनुगुल जिल्ला रे प्रबलरू अति प्रबल वर्षा होबार संभावना रहिछि। এই 10ଟି जिला ପାଇଁ पाणीपाग विभाग पक्षरु रेड अलर्ट जारी करा जायछि। आउ सेहिपरि आउ 9ଟି जिला ପାଇଁ ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। एसबु जिला हला केन्दुझर, देवगढ़, सम्बलपुर, पुरी, कंधमाल, कलाहांडी, खोर्धा, मालकानगिरी और कोरापुट। तेबे आसंता 22 तारिख बेलकु राज्य रे पागरे परिवर्तन आसिबार संभावना रहिछि बोली आईएमडी पक्षरु जारी बुलेटिन रे कहा जायछि। एही लघुचाप प्रभाव में समुद्र अशांत रहिबार आशंका थिबारु आसंता 48 घंटा पर्यंत समुद्र को न जिबाकू मत्स्यजीवी मानकु बारण करिछि भारतीय पाणीपाग विभाग।